जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ ला स्वच्छतम राज्य के श्रेणी म मिलही पुरस्कार, 20 नवंबर के राष्ट्रपति करही सम्मानित। रायपुर पुलिस के नवा एक्शन प्लान, डीजीपी बोलिस, धार्मिक माहौल बिगाड़े वाले ला पकड़े जाए, हर 10 दिन म रिव्यू किए जाही। छत्तीसगढ़ म पांच आईपीएस के तबादला, आरके विज लोक अभियोजन और एसएफएल डायरेक्टर बनाए गइस। शिमला म पीठासीन अधिकारी के सम्मेलन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह करही संबोधित। राजस्थान म पेट्रोल 4 रुपए और डीजल 5 रुपए लीटर सस्ता, गहलोत सरकार ह घटाइस वैट। साउथ के सुपरस्टार पुनीत ला मरणोपरांत कर्नाटक रत्न दिए जाए के ऐलान, जिम म कार्डियक अरेस्ट आए ले हुए रिहिस निधन। चाइल्ड पोर्नोग्राफी रैकेट के तलाश म छत्तीसगढ़ पहुंचिस सीबीआई, कोरबा संग देशभर म 77 ठिकानन म एक साथ हुइस छापेमारी, मोबाइल, लैपटॉप जब्त। करतारपुर कॉरिडोर दोबारा खोले जाही, कोरोना के कारण 16 मार्च 2020 ले बंद रहिस। बीएसएफ के अधिकार बढ़ाए के खिलाफ ममता सरकार ह पास करिस प्रस्ताव। भारत और न्यूजीलैंड के बीच तीन टी20 मैच के सीरीज के पहला मैच जयपुर म खेले जाही। अइसन ही तमाम जानकारी से लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलव और नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।